स्टूडियो बहेरी। कौन छौरा चुसल कौ तोरा होठवा के लली आगे मिसिए के लाल कलकौ गोरे गोरे गली आगे चढ़ल जवानी के माजा भर पेट ललही के चढ़ल जवानी के माजा भर पेट ललही गे छौरी पेट ललही गे कौना कारण आबे में आज लेट भेलौ गे कौना कारण आबे में आज लेट भेलौ गे कैसे पोछैलौ तोरा अखिया के कजरा गे कोन छौरा बनल कौ तोरा नैका लो भरा बागे सबका तरह पता है छलो न चुमा चाटी ले बेमे छुटलै का जरा बारे डीजे सौरभ बनलै नैका ला भरा बारे मुकेश मुस्कान से ममिला तोरा सेट भेलौ गे मुकेश मुस्कान से ममिला तोरा सेट भेलौ गे छौरी सेट भेलौ गे त चुमा लेबे देबे में छौरी कत लेट भेलौ गे त चुमा लेबे देबे में छौरी कत लेट भेलौ गे छौरी डीजे वाला छौड़ा से ममिला सेट भेलै रे डीजे वाला छौड़ा से ममिला सेट भेलै रे छौड़ा सेट भेलै रे कि चुमा लेबे देबे में छौड़ा आज लेट भेलै रे कि चुमा लेबे देबे में छौड़ा आज लेट भेलै रे बुझली न रे हो गे तो सब बात बुझ गेलियो।